जय जगन्नाथ समस्त को नमस्कार। आज नवरात्र द्वितीय दिन माँ ब्रह्मचारिणी योगा परिवार समस्त सदस्य को घंट गोड़े रखि जय जगन्नाथ। ता सहित आज श्लोकटी हूँ गुणा गुणज्ञु गुणा भवन्ति ते निर्गुण प्राय भवन्ति दोषाः सुस्वादतया प्रभासन्ति नद्या समुद्र महासाध्या भवन्ति पयो। यार अर्थ हूँ गुणमान लोक पाखे जो गुण रोचे सेटा सदा समाज हित मान परोपकार लगुच किंतु सेटा जदि गुणहीन लोक पाख जीव तार सी अपव्यवहार कर जमीती आमर नदी जो बाहर सुस्वादु बा मधुर जल नहीं से पूरा प्रभावित होची किंतु समुद्र मिसला पर से जल पीवा योग्य हुए नहीं। जय जगन्नाथ। समस्त को नमस्कार। भाई माने आमे जेते प्रकार ज्ञान अर्जन करुचे परिवेश हो सभा समिति हो पुस्तक हो साधु संगत लाभ करी हो किंतु शास्त्र ए निर्देश दिए जे आत्मज्ञान सबुठारु पावरफुल सबुठारु शक्तिशाली होची आत्मज्ञान माने निज भीतर जो ज्ञान अछि से विषय चाणक्य कहिचंदी जस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्र तस्य करोति किं। जस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्र तस्य करोति किं लोचनाभ्यां विहीनस्य दर्पण किं करिष्यति। यदि निजर प्रज्ञा नहीं केड़े शास्त्र ज्ञान थाऊ सी किसी काम नहीं। ठीक सेमिति आमे गोटे आउ गोटे उदाहरण को आमे विचार को नवा। थरे कौन है ना जड़े साधु सी तांकर ज्ञान परिवेषण करिवारे व्यस्त अछंती किंतु से साधु जनक भारी धनी अनेक संपत्तिर मालिक सी जो अनेक संपत्तिर मालिक होइछन साधु जनक जने चोर से देखिला जे साधुर संपत्ति को मुझे आत्मसात करी ताकू नेबी चोरी की नहीं जी हेले सी गला आश्रम जाइकी साधु पाखे रहिला किछि दिन रहीकि सी लक्ष्य कला सबु जिनिस लक्ष्य करके सते जो अभिनय करुला ज्ञान आहरण करने साधु ठारू कि तार लक्ष्य थाए चोरर कौटी से धन संपत्ति उपर साधुंर हेले प्रतिदिन साधु जो शोई पड़ती सी समस्त शिष्य मानकर साधुंर गंटुली को खोजे राति अधरात्रि एमती दिन पर दिन दिन पर दिन मासे दी मास पर्यटन खोजी चलला समस्त गंटुली कौन सी गंटुली कौन सी जगार सी धन सुना रूपा जो थिला साधुंर सी पाइलानी सेठू चोर भाविला आ रही लाभ कौन ये तो मु सुना रूपा आसती से तो किसी पाइलिनी ये पलैवाटा भल तेणु साधु को मन खोली कहला जे हे महात्मा मु आसी जे आपणकर जो थिला ऐश्वर्य सुना रूपा सबू ताकू मु चोरी कर नवापे आसली मु तो चोर। साधु कहले अरे मु कौन जानी कि तू चोरटा बोली मु जानी हेले आप कौट रखुले से जो सुना रूपा ऐश्वर्य सबू रखुले कौट कौट रखी ना रे सेटा तो गंठुली मुझे रखीदे तो जो गंठुली आनी नुहे समस्त गोटे गोटे गंठुली अच्छी तो गंठुली राति मुझे रखीदे अर्थ चोर समस्त गंठुली खोजुला निज गंठुली खोजु ना तेणु आत्मज्ञान हूँ से आम सबू ज्ञान आहरण करुचे किंतु निज को भूली जाऊे आमे निज भीतर जो प्रज्ञा अच्छे ताकू भूली जाऊे। नमस्कार। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। साथी मान मोर सादर प्रणाम। टुडेज थॉट ऑफ द डे इफ यू हैव ए गार्डन एंड ए लाइब्रेरी इन योर होम यू हैव एवरीथिंग व्हाट यू नीड इन ए लाइफ। साथी माने आपण मन पाखे जदि गोटे गार्डन अच्छी आ गोटे लाइब्रेरी अच्छी आपण जो जीवन में जहाँ किसी दरकार ताहा आपण माने सब पाइबे से दुटा भीतर
गार्डन आमको नेचर सहित जोड़ी रखिबो और लाइब्रेरी अनगणित आमको ज्ञान देव किंतु आम तार यूटिलाइज करिया दरकार। जय जगन्नाथ। उपस्थित समस्त भाई मानू नमस्कार। जेतेक देख नद नदी समस्ते मिलती जलधि आपणा गुण पासरती लवण गुण को भजती। जेते नदी सब अच्छी मिठा जल सब समुद्र जाकि पड़े से से निजर सत्ता लोप कर दिए निजर गुण भी ध्वंस हो जाए। ता माने समुद्र मध्य किसी उपकारिता अच्छी। समुद्र भितर जो लहड़ी चली जो समुद्र तार तरंग सृष्टि होची सेतेक देखंतु जल स्थल भागर जेते वर्ज्य वस्तु समुद्र जाई पड़ुछि हेले मध्य समुद्र जल केबे दूषित होनी बहु आभावान करू। एइथिपाई से भितर गोटे प्रकार युद्ध चली से तरंग से जो ढेउ से सब जाक वर्ज्य वस्तु को दूषित को से विशुद्ध कर दूची। तेणु युद्ध जेतेबेले चलुची आमे एइथिरु आउ गोटे जिनिस लक्ष्य करिबा युद्ध ही शांतिर वार्ता दिए। इफ यू वांट पीस बी प्रिपेयर फॉर वार। समुद्र रे युद्ध चली बोली से समुद्र विशुद्ध यही सब जाक वर्ज्य वस्तु को दूषित को विशुद्ध कर दूची। तेणु आमे आमर जेतेक ज्ञान थिले मध्य समुद्र भली अशांत समुद्र भितर ज्ञान आमे आहरण करी गच्छित रखिबा। तेणु अशांत समुद्र सृष्टि करि पारे दक्ष नाविक। शांत समुद्र केबे हेले दक्ष नाविक सृष्टि करि पारे नाही। जीवन रे जेते अशांति आसीबो सेते आमर दक्षता वृद्धि पाइबो सेते आमे प्रतिकार सब जाक करि परिबा। तेणु जेतेबेले आमे अन्य को आंगुठी देखौचे आम आडू आ तीनोटी आंगुठी रोचे से आंगुठी निर्देश दौर तू निजे ठीक तो। तेणु निजर प्रज्ञा को निजे उन्मोचन करवा एवं प्रज्ञा उन्मोचन करने आमको विस्तृत ज्ञान आहरण करा पड़ो। से ज्ञान आहरण करा आम गोटे सुंदर लाइब्रेरी टी जावाक पड़ो। नमस्कार। समस्त मोर नमस्कार। आज श्लोकटी हूँ न देवा दंडमादाय रक्षन्ति पशुपालवतः यं तु रक्षति मच्छन्ति बुद्धियं संबि वदन्ति सम। यार अर्थ हूँ भगवान बा देवता मैंने क्या जदि रक्षा करा चाहिए सी बाड़ी धरिक बा ठेंगा धरिक बेला आसुना जमी आमर पशुपाल मान गौड़ मैंने जमी ठेंगा धरी जगुंट सेमती किसी करना सी जहाँ को रक्षा करा चाहूँगी ताको सद्बुद्धि प्रदान कर तार बुद्धि बल से तार निजर सुरक्षा कर। Today's thought of the day. People hate you just because you are right. They hate you because you are different from them. Different in the means of qualities, in the means of good works and noble works. साथी मैंने यार छोट उदाहरण दूसरी आपण मानक किसी लोक अच्छा विरोध एपाई करते जे आप सब सत कहते कि ठीक कथा कहते से मैंने विरोध एपाई कहते बिकज यू आर डिफरेंट फ्रॉम एमंग देम। आप अलग कहीं योर वे ऑफ टॉकिंग योर वे ऑफ डीलिंग विथ द सॉल्यूशन प्रॉब्लम्स आर डिफरेंट फ्रॉम अदर्स। से साथी मैंने आपण के माने डिस्करेज हेबे कि मोर बहुत विरोधी हो गले किंतु एति ध्यान रखा पड़ो कि मु जो कामटा करुच्ची क्या हर्ट तो होनी तापर बाकी सब रेस्ट ऑफ द स्टोरीज नॉट रिक्वायर्ड बिकज लोक विरोध करने बहुत कारण अच्छी किंतु सपोर्ट करने गोटे ही कारण अच्छी आम माने साथी को सहिबा। जय जगन्नाथ। समस्त मोर नमस्कार। आज श्लोकटी हूँ सेवितव्यो महावृक्षो फलं छाया समन्वित दैवात् फलं नास्ति छाया केन निवाज्यते। तार अर्थ हूँ गछ जब बढ़ाला विशालकाय वृक्ष हेल्ले आम तार जत्न नाक पड़ो कहीं सी आमको फल और छाया उभय प्रदान करदी दैवात् कौन कारणवश तार जब फल न आसे तेरे से छाया आमको वंचित करियो ना। जय जगन्नाथ। सब साथी मान को सादर प्रणाम। टुडेज थॉट ऑफ द डे when a million things of your life keeps you down that time find a one reason which keeps you up. Friends आमर जीवन में बहुत किसी भय अच्छी माने रिजेक्शन अच्छी सोसाइटी फेल्यूर अच्छी से सब आम कौन जीवन में आमको तल को झिकी दिखती किंतु आमर गोटे स्वप्न अच्छी जे आमको सब किसी ना कि भल सफलता होबार जो
इच्छा शक्तिटा अच्छी से आमको सब ऊपर को रखा दरकार आउ से ही गोटे कथा को नहीं आम आम जीवनटा को आगू को बढ़ी पार जीवन में आम आगू को बढ़ी पार। जय जगन्नाथ। जय श्री राम। जय जगन्नाथ। जय श्री राम। समस्त को मोर नमस्कार। आज श्लोकटी हूँ श्रोतं श्रुतनेव न कुंडलेन दानेन मणिन तु कर्णेन विभाति कायं करुणापरायण परोपकाराय तु चंदन। यार अर्थ हूँ कान आम जब कुंडल लगेगा तार कानर शोभा ना, जदि कान शास्त्र विभिन्न ज्ञान शुणा तार शोभा पाइब। हाथ में कंकण बा बड़ा लगे कले तार शोभा ना, हाथ जब दान कर हाथर शोभा बढ़ सेपरी चंदन तिलक लगे आम जब समाज में ये करवा तार किसी मूल्य ना, आम जब परोपकार करवा तेरे तार मूल्य अच्छी। जय जगन्नाथ। समस्त साथी मान को सादर प्रणाम। नमस्कार। टुडेज थॉट ऑफ द डे, योर माइंड इज योर इंस्ट्रूमेंट, ट्राई टू बिकम इट्स मास्टर नॉट इट्स स्लेव। साथी माने मनटा हूँ आपण मानकर गोटे माध्यम, तार आम मास्टर हेबा ना कि तार स्लेव। आम मन हूँ आम जहाँ ता करवा जहाँ ता खाइबा जहाँ ता पीवा तेबे आम रोग में पड़ा कष्ट पाइबा। जदि आम मन को कंट्रोल करवा, आज आमर सत्य भाई कहले से पुणी 4 किलो कमिगले के मझे मझे डाएट कंट्रोल करी एटा गोटे बहुत बड़ा अचिवमेंट आम भाई। मत मझे मझे फिट फिट देखा फिट फाट देखा मुझे बुझी पचारि पारनी कौन है आज तार राज राशि कहले आम समस्त भर मन अच्छे दृढ़ शक्ति। सी कहते मो पाखे किसी समय ना कौन करी केतल खाइबे, किंतु बर्तमान से जो जानले शरीरटा को जब आम ठीक करा हम आमको समय काढ़ा पड़ो आ समय भितर खाइदा पड़ो टाइम टाइम खाइबा। टिफिन नौ खाऊँ ना आगे कौन ना टे आम टे कहला आम घर मुरबी आम घर को भाई मैंने समस्त को नमस्कार। देखु मनीषर 6टी इंद्रिय अच्छी, 5टी इंद्रिय 5टा इंद्रिय अच्छी। आम 6ष्ठ नंबर इंद्रिय द्वारा निजक नियंत्रित हो। तेणु 5टी इंद्रिय आमको सब कुकार्य सब प्ररोचना दे था। खराब कम लिप्त रही से इंद्रिय विलास भोग विलास सब चेष्टा करते, किंतु ताकू जे नियंत्रण करुच्ची सी 6th सेंस 6ष्ठ इंद्रिय जहाँ आम विवेक बोली कहवा जहाँ कन्साइंस बोली कहवा। जितेबले विवेक विवेक इंद्रिय मान द्वारा बशवर्ती हो जाए मनुष्य भूल काम कर। जिते इंद्रिय मान विवेक द्वारा नियंत्रित होती से मनुष्य ठीक भाव में चले। तेणु आम सब चेष्टा करवा विवेक जमी आमर मास्टर हम एवं इंद्रिय मान से नियंत्रण रखिए। देखो गोटे अपराधी अपराध करुच्ची, अपराध कला बेले से 4टी स्टेज दे अतिक्रम करुच्ची। गोटे स्टेज है तार प्रथम स्टेज है इंटेंशन, जदि उद्देश्य ना ताहले अपराध नहीं सेला। ए बी को मारिब जदि उद्देश्य रखिनी ताहले सेला अपराध नहीं। दैट इज कॉल्ड मेनसिरिया बाय इंटेंशन, लीगल टर्म रे कहउछन मेनसिरिया। तापर से निश्चित भाव प्रिपेयर हबो, प्रिपरेशन। लास्ट स्टेज है अटेम्प्ट, चेष्टा करिवो उद्यम करिवो, तापर इधर सफल हो पारे कि विफल हो पारे 4th स्टेज। हेले जेतेबेले तार विवेक इंद्रिय मानक द्वारा बशवर्ती हो जाए सेतेबेले से क्षणिक उत्तेजनार बशवर्ती हुए बा इमोशन हो जाए और अपराध कार्य करे। तेणु इंद्रिय मानक सब आम आमर 6th सेंस द्वारा कंट्रोल कर रखा। जिते आम निशाशक्त हो जाऊे जो अन्य किसी खराब काम लिप्त रोचे इंद्रिय मानक प्ररोचन होती। तेणु विवेक द्वारा आम नियंत्रित होगा सब चेष्टा करवा। विवेक कौन ना देखूँ अरिस्टोटल कहले लॉ इज माइनस पैशन। विवेक रु जहाँ निःसृत हुए, विवेक रु जहाँ स्वतःप्रभुता सृष्टि हुए सहीटा ही आईन, मन रु जहाँ स्मृति हुए सहीटा ही मनुस्मृति। तेणु विवेक को सबुले आम इंद्रिय मानकर द्वारा विवेक विवेक द्वारा इंद्रियों को कबलित कर रखा, सब नियंत्रित कर रखा। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। समस्त को नमस्कार। आज पवित्र महालय अमावास्या और गांधी और शास्त्री जयंती में समस्त की शुभेच्छा शुभकामना। तत्सहित आज श्लोकटी हूँ धैर्य सर्वत्र सर्वदा सर्वदा धैर्य ही धैर्यण ही सुखं सर्व नास्ति सुख कदाचन। अर्थात धैर्य बोली जो आम जोटा कहे सेटा सबू जगार सबू समय अच्छी, किंतु ताकू जी धैर्य धरुची सी सदाबले सुख ही पाँच केवे दुख पाऊँ। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। समस्त साथी को सादर प्रणाम। टुडेज थॉट ऑफ द डे, टाइम इज वेरी प्रीशियस, मेक श्योर यू स्पेंड इट विथ द राइट पर्सन्स। फ्रेंड्स, आमको गोटे ही जीवन देखते भगवान, ये जीवन रे आमर समयटा बहुत गुरुत्वपूर्ण।
आम समय को से साथी मान सहित काटिबा जोठी हमको मिलिबो खुशी टिके जोठी मिलिबो हमको एकतार प्रतीकात्मक कथबार्ता मिलिबो जोठी सत्संग मिलिबो सेठी हम हमर समय को सारिबा को चेष्टा करबा काहेकि आ ए समय नाही आ जोटा हमें दुख कष्ट बंचिबा पई बहुत दुख कष्ट पाई जाइछन्ती जेतेबेले हम पाखे किछि ज्ञान नथिला जेतेबेले हमें ज्ञान पाइछन्ती हमें कलहरे अंतर्द्वंद रे समय काटिबा वर्तमान नाही वर्तमान समय अछि हमें हसिबा खेलिबा गाइबा आ नाचिबा आ हमें परस्पर को सुखी देखिबा आ हमें परस्पर खुशी रे रहिबा। जय जगन्नाथ। नमस्कार। नमस्कार। आज पवित्र गांधी जयंती ता सहित शास्त्री जयंती आम परंपरार महालया आज सोईभली पवित्र दिवस रे मु जोग परिवार प्रत्येक सदस्य को प्रथम शुभेच्छा जनाऊँ। यही पुण्यभूमि भारत वर्ष को प्राय 200 वर्ष धरी जो इंग्रेज शासनाधीन थिला भारत से शासन करिथिला ता कबलरू मुकुलैवा पई आमे मुकुलिवा पई अनेक वर्ष लागि जाइथिला। से भितरे गांधीजींकर भूमिका अत्यंत गुरुत्वपूर्ण। आमे तो समस्ते जानिचे तांको जीवन कथा स्वाधीनता संग्राम विषय तथापि 3 गोटी अस्त्र से ब्रिटिश आड़ को छाड़ी गोटी अस्त्र असहयोग आंदोलन नॉन कोऑपरेशन मूवमेंट, द्वितीयटी सिविल डिसोबीडियंस मूवमेंट बा आईन अमान्य आंदोलन, तृतीयटी क्विट इंडिया मूवमेंट बा भारत छाड़ आंदोलन। स्तब्ध हो जाइथिला भारत वर्ष जेतेबेले कर बा मर डाकरा देइथिले 1942 रे गांधीजी से कोरापुट जिलार तेंतुली गुमा अंचल रे थिबा लक्ष्मण नायक जाकू फांसी खुंटर झुलिया को पड़ीथिला ब्रह्मपुर सर्किल जेल रे सी तांकर शेष वार्ता देइथिले जे सूर्य जदि सत्य होई थाए चंद्र जदि सत्य होई थाए देखु रही था स्वराज्य निश्चय आसीबो ए कथा फिटिबार नहीं ए कथा फिटिबार नहीं। सत हला गांधीजी को नेतृत्व रे स्वराज आसिला हेले ये जो गांधीजी इति लंबा रास्ता ता भितरे आमे दुईटी जिनिस को अंतत पक्षे मन रखिबा पीढ़ी पर पीढ़ी से दुईटी हला अहिंसा सत्य। अहिंसा सत्य हेले थरे गांधीजी जाइथिले लंडन को लंडन जाइथिले द्वितीय राउंड टेबल कॉन्फ्रेंस रे जोग दबा पई हेले सेठी किछि युवक माने गांधीजी को थट्टा करी भाबिले आज लोकड़ा आसी हाफ नेक्ड फकीरटा आगु टे मजा करवा देखिले लंडन रो युवक माने ये तो भारत रो आईची अधा लंगड़ा आईची आगु टे थट्टा करवा ताकू पचारले गांधीजी हु स्टोलेन योर अपर ड्रेस ये तुमर ये जो तला आड़ू खंडे पिंधिच लुगाटे ए ऊपर आड़ू वस्त्रटा तुम किए चोरी नहीं गला। गांधीजी देखिले आंको गोटे ठीक जवाब देवा पड़ो योर फादर्स योर फोर फादर्स असप्ट माई अपर ड्रेस किडनैप्ड माई अपर ड्रेस कि उत्तर देला ये तेणु आपको आउ गोटे कथा करवा पचारिया से निजे गांधी लिखिं कथा तांकर माई एक्सपेरिमेंट ट्रुथ रे ताको द्वितीय प्रश्न पचारे गांधीजी को जे गांधीजी आपण तो भारत वर्ष रे एते दिन हला अहिंसा आ सत्यर वार्ता प्रचार करुछंती काहेकि आमर पश्चिम रे आसिकी बा आमर इंग्लैंड रे आसिकी काहेकि वार्ता आपण दउ नाहंती सत्य और अहिंसा। गांधीजी टी रोइले रही कहले अरे ये वार्ता दबार कौन आवश्यक अच्छी अहिंसा सत्य हिमालय भली को अनंत जुगर अच्छी हिमालय पहाड़ जमी को अनंत जुग काल अच्छी अहिंसा सत्य सी अनंत काल अच्छी दुई रे दुई मिसले चारि एक कथा क्या प्रचार करने दरकार ये समस्त जानते तेणु से अहिंसा और सत्य ये जो दुईटी मंत्र
ଅନ୍ତତଃ ପକ୍ଷେ ଆମେ ସେ ଦୁଇଟି ଆମ ଜୀବନରେ ପାଥେୟ କରି ଚାଲିବା। ତାପରେ ଶାସ୍ତ୍ରୀଜୀ ଯିଏକି ଭାରତର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ନେହେରୁଙ୍କ ପରେ, ସିଏ ଏତେ ଗରିବ ଘରରୁ ଆସିକି ଭାରତର ସର୍ବୋଚ୍ଚ ଆସନରେ ଅଳଙ୍କୃତ ହୋଇଥିଲେ। ତାଙ୍କର ଜୀବନ କାହାଣୀ ଏକ ରୋମାଞ୍ଚକର, ସେ ବିଷୟରେ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି। କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ନାରା ଯେ ଜୟ ଯବାନ ଜୟ କିଷାନ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ପୁଣ୍ୟଭୂମି ଭାରତବର୍ଷରେ ରହିଛି। ତାପରେ ଆମର ସଂସ୍କୃତିର ଗୋଟେ ହିସ୍ସା ହେଉଛି ଏଇ ମହାଳୟା, ଯେଉଁ ମହାଳୟରେ ଆମ ପିତୃପକ୍ଷମାନଙ୍କୁ ଆମେ ସମ୍ମାନ ଜଣାଇବା ଆଜିର ଦିନରେ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇଲେ ଆମ ପରିବାର, ଆମ ସମାଜ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ସୁଖୀ ହେବ। ନମସ୍କାର। ଗାନ୍ଧୀ ଜୟନ୍ତୀ ଉପଲକ୍ଷେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି, ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉଛି। ଏବଂ ଆଜିର ଦିନଟିରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଗାନ୍ଧୀଙ୍କର ନୀତି ଓ ଆଦର୍ଶ ଦ୍ୱାରା ଅନୁପ୍ରାଣିତ ହେବା ପାଇଁ ସଂକଳ୍ପ ନେବା। ତେଣୁ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମର ଇତିହାସ ଏବଂ ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କର ଭୂମିକା ଘରେ ଘରେ ଛୋଟରୁ ବଡ଼ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା, ଏହାକୁ ଅଜଣା ନାହିଁ। ତଥାପି ସମ୍ୟକ ଭାବରେ ଆଜି ଯେହେତୁ ଗୋଟିଏ ଗାନ୍ଧୀ ଜୟନ୍ତୀ, ସେଇ ମହାମାନବ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଜନ୍ମତିଥି, ତେଣୁ ଆମେ ତାଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମର ସେଇ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ଦୋହରାଇବା। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତି, ବ୍ରିଟିଶମାନେ ଆମ ଦେଶକୁ 190 ବର୍ଷ ଧରି ଶାସନ କଲେ। 1757ରେ ପଲାସି ଯୁଦ୍ଧ ହେଲା। ଯେତେବେଳେ ବ୍ରିଟିଶମାନେ ଆସିଥିଲେ, ତତ୍କାଳୀନ ବଙ୍ଗର ନବାବ ସିରାଜଉଦ୍ଦୌଲାଙ୍କ ସହିତ ଯୁଦ୍ଧ ହୋଇଥିଲା। 1757ରୁ 1857 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାରତୀୟମାନେ ବ୍ରିଟିଶ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ସହି ନେଲେ ଏବଂ ଶାସନାଧୀନ ହେଲେ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇଥିଲେ। ସେ ଶାସନକୁ କୌଣସି ଜାଗାରେ ବିଦ୍ରୋହ ବା ପ୍ରତିବାଦ ଜଣାଇ ନଥିଲେ। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ 1857ରେ ଜଣେ ସିପାହୀ ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କଲେ। 1885 ମସିହାରେ ଭାରତର ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଲା। ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କର ଜଣେ ସିଭିଲ୍ ସର୍ଭେଣ୍ଟ ଆଲାନ୍ ଅକ୍ଟାଭିଆନ୍ ହ୍ୟୁମ୍ ବୋଲି ଜଣେ, ସେ ଭାରତୀୟ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ। ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନଥିଲା ଭାରତକୁ ସ୍ୱାଧୀନତା ଆଣିବା, କେବଳ ସେଇଟା ଗୋଟେ ଭାରତ ଏବଂ ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କ ଭିତରେ, ଭାରତୀୟ ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ସକ୍ ଅବଜର୍ଭର ଭଳିଆ କାମ କରିବ ବୋଲି ସେମାନେ ଉଦ୍ୟମ କରି ଏ ସଂସ୍ଥାଟିକୁ ତିଆରି କରିଥିଲେ, ଯେ ଭାରତୀୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଭାରତୀୟମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ଏ ବିଦ୍ରୋହକୁ ଆମେ ପ୍ରଶମିତ କରିବା ଏବଂ ଆଉ ଅଧିକ ଦିନ ଉପନିବେଶବାଦକୁ ବଜାୟ ରଖିବା ଏବଂ ଶାସନ କରିବା। ୟାର ଭିତରେ 1869 ଅକ୍ଟୋବର 2 ତାରିଖ ଦିନ ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କର ଜନ୍ମ ହୁଏ ଏବଂ ଗାନ୍ଧୀଜୀ ଏହି ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସର ମୁଖ୍ୟ ହୁଅନ୍ତି। ଏହି ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ, ଭାରତୀୟ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସର ଗୋଟିଏ ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା ଭାରତକୁ ଉପନିବେଶବାଦୀ କବଳରୁ ମୁକ୍ତ କରିବା ଏବଂ ସ୍ୱାଧୀନତା ଆଣିବା। ପୁଣି ପଳେଇ ଆସିଲେ ଆମେ ଯେଉଁ ଶାସନ 1757ରୁ 1857 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 100 ବର୍ଷର ଶାସନକୁ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଆମେ ମୁକାବିଲା କଲେ ଏବଂ ମୂଳୋତ୍ପାଟନ କରିବା ପାଇଁ ପୁଣି ଲାଗିଗଲା 90 ବର୍ଷ। 1947ରେ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହେଲା। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରଖିବା, ଆମେ ଏଇ ଯେଉଁ ବିଦ୍ରୋହଟା ଆରମ୍ଭ ହେବା ପୂର୍ବରୁ ଓଡ଼ିଶାରେ ତା'ର ପ୍ରଥମେ ବିଦ୍ରୋହ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା, ପାଇକ ବିଦ୍ରୋହ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ। 1908-7ରେ ଏମିତି ସେଇ ସମୟରେ ଆମେ ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କୁ ଓଡ଼ିଆରୁ ସାର ବିଦ୍ରୋହଟା ପ୍ରଥମେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହେବା ପୂର୍ବରୁ ଓଡ଼ିଶା ସ୍ୱାଧୀନ ହୋଇଯାଇଥିଲା। 1936 ମସିହାରେ ପ୍ରଥମେ ଭାଷାଭିତ୍ତିକ ରାଜ୍ୟ ଭାବରେ ପରିଚୟ ପାଇଲା ଓଡ଼ିଶା। ତେଣୁ ଓଡ଼ିଆଙ୍କର ଅବଦାନ କିଛି କମ୍ ନାହିଁ, ଓଡ଼ିଶାର ଅବଦାନ କିଛି କମ୍ ନାହିଁ ଭାରତୀୟ ଉପନିବେଶବାଦ ହଟେଇବାରେ। ତେଣୁ 1947ରେ ଯଦିଓ ଆମେ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହେଲା, 1948 ଜାନୁଆରୀ ମାସ 30 ତାରିଖ ଦିନ ମହାମାନବ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ମହାପ୍ରୟାଣ ଘଟିଲା ଏବଂ ସେତେବେଳକୁ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଭାରତର 32 କୋଟି ଜନତା ଯେଉଁ ଡଙ୍ଗାରେ ବସିଥିଲେ ତାର ନାବିକ ଥିଲେ ମହାମାନବ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ। ଏବଂ ସେତେବେଳେ ଭାରତ ରାଜନୈତିକ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ବିବାଦ ଘଟିନଥିଲା। ଦେଶ ଭିତରେ ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ଦଙ୍ଗା, ଦେଶ ଭିତରେ ଅର୍ଥନୈତିକ ଅଧୋଗତି, ଦେଶରେ ଏକ ଘଡ଼ିସନ୍ଧି ମୁହୂର୍ତ୍ତେ ବିପର୍ଯ୍ୟୟ ଅବସ୍ଥାରେ ଭାରତ ବର୍ଷ ଗତି କରୁଥିଲା ଏବଂ ସେଥିରୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଧୀରେ ଧୀରେ ଆଉ ଗୋଟେ ପରାଧୀନତା ଭିତରକୁ ଗତି କରୁଛେ। ଯେଉଁ ଆମ ସାମାଜିକ ସ୍ଥିତି, ଆମର ଯେ ଜାତୀୟବାଦ ହେଉ, ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ ହେଉ ବା ସାମ୍ରାଜ୍ୟବାଦ ହେଉ କି କର୍ପୋରେଟ୍ ହାଉସ୍ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିୟନ୍ତ୍ରଣ ହେଉ, ଅର୍ଥନୈତିକ ଦୁର୍ଗତି, ଏହିସବୁରୁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁକୁଳି ନାହାନ୍ତି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇପାରି ନାହିଁ। ତେଣୁ ଏ ମର୍ମରେ ଆମର ତତ୍କାଳୀନ ଜଣେ କବି ମାୟାଧର ମାନସିଂହ ତାଙ୍କର ଉକ୍ତିରେ କହିଛନ୍ତି,
କୂଳରେ ବୋଇତ ଲାଗିଥିଲା ସତ କଟିତ ଯାଇନି ଝଡ଼ ଚଉପାଶୁ ନାନା ବିଭୀଷିକାମାନ ନବଯାତ୍ରୀଙ୍କି କରେ ଜଡ଼ ଏ ସମୟ ତୁମେ ଛଡ଼ାଇ ନେଲ ହେ ଆମର ପ୍ରିୟ କାପ୍ତାନ କି ଇଚ୍ଛା ତବ ହେ ନିର୍ମମ ଭଗବାନ। ସେ ଖଲିଗଡ଼ କଲେଜର ପ୍ରିନ୍ସିପାଲ୍ ଥିଲେ ମାୟାଧର ମାନସିଂ। ତାଙ୍କର ନିର୍ମମ ଭଗବାନ କବିତା ଲେଖିଛନ୍ତି। ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଛେ, କୂଳରେ ବୋଇତ ଲାଗିଛି। ତତ୍କାଳୀନ 33 କୋଟି ଜନତା, ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହେଲାବେଳେ ଭାରତର ଜନସଂଖ୍ୟା 33 କୋଟି ଥିଲା। 33 କୋଟି ଜନତାର ନାବିକକୁ ତୁମେ ଛଡ଼େଇ ନେଇଗଲ, କିନ୍ତୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୂଳରେ ବୋଇତ ଲାଗିଥିଲେ ମଧ୍ୟ ଝଡ଼ ଝଞ୍ଜାରୁ ଆମେ ମୁକ୍ତ ହେଇନି। ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସାମାଜିକ ଅସ୍ଥିରତା ଭିତରୁ ମୁକ୍ତି ପାଇନେ। ତେଣୁ ଏପରି ଘଡ଼ିସନ୍ଧି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମର ସ୍ୱାଧୀନତାକୁ ଆମେ ଛଡ଼େଇ, ତେଣୁ ସ୍ୱାଧୀନତା ସେତେବେଳେ ଆସିବ ଯେତେବେଳେ ଆମ ଭିତରେ, ଦେଶ ଭିତରେ ଏହିସବୁ ବିଭିନ୍ନ ବିବାଦ ତୁଟିନି, ବା ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଏଇ ଦାରିଦ୍ର୍ୟତା ଭିତରେ ବା ଅଶିକ୍ଷିତ ଭିତରେ, ଅନ୍ଧକାର ଭିତରେ ଗତି କରୁଛେ। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ ସେଇ ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଅହିଂସା ନୀତିକୁ ସବୁବେଳେ ସେଇ ଦେଶବାସୀଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରୁଥିବ, ପ୍ରେରଣା ଯୋଗାଉଥିବ। ଆମେ ସେଇ ତାଙ୍କର ନୀତି ଆଦର୍ଶରେ ଦେଶର ଜନସଂଖ୍ୟା ପ୍ରଭାବିତ ହେଉଥିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ନବରାତ୍ରର ପ୍ରଥମ ଦିନରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ଶୁଭକାମନା। ତା ସହିତ ଆଜିର ଶ୍ଲୋକଟି ହେଉଛି ରୂପ ଯୌବନ ସମ୍ପନ୍ନା ବିଶାଳ କୁଲ ସମ୍ଭବ ବିଦ୍ୟାହୀନ ନ ଶୋଭନ୍ତେ ନିର୍ଗନ୍ଧା ଇବ କିଂସୁକା। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ରୂପରେ ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥିବ, ଯୌବନରେ ବି ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥିବ, ଉଚ୍ଚ କୂଳରେ ଜନ୍ମ ବି ହେଇଥିବ, କିନ୍ତୁ ତାର ଯଦି ବିଦ୍ୟାହୀନ ସେ ହେଇଥିବ ତେବେ ଗନ୍ଧହୀନ ପୁଷ୍ପ ଭଳିଆ ତାର ମୂଲ୍ୟ କିଛି ନାହିଁ। ଏଥିରେ ଶ୍ଲୋକରେ କୁହାଯାଇଛି ପଳାଶ ଫୁଲଟା ଯେମିତି ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର କିନ୍ତୁ ତାର ସୁଗନ୍ଧ ନାହିଁ, ସେହିପରି ଯଦି ଗୋଟେ ମନୁଷ୍ୟ ପାଖରେ ସବୁ ଯୌବନ ଥିବ, ରୂପ ଥିବ ଏବଂ ବିଶାଳ କୂଳରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବ, କିନ୍ତୁ ଯଦି ବିଦ୍ୟା ତା ପାଖରେ ନାହିଁ ସେ ମୂଲ୍ୟହୀନ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସବୁ ନମସ୍କାର। ଭାଇମାନେ, କଥାରେ ଅଛି କଣ, ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଭାଗବତ ଲେଖିଛନ୍ତି, ପ୍ରାଣୀଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ବାଣୀ ମରଣ କାଳେ ଯାହା ଜାଣି। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ବାଣୀ ମରଣ କାଳେ ଯାହା ଜାଣି। ମଣିଷର ସେ କେତେ ଭଲ କେତେ ମନ୍ଦ ବା ସମାଜ ପାଇଁ କେତେ ହିତକର, ଯେତେବେଳେ ତାର ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଏ, ଯେତେବେଳେ ସେ ମରିଯାଏ, ସେତେବେଳେ ମରିବା ସମୟ ହିଁ ଜଣାପଡ଼େ। ତାର ଏକ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ଆମେ ନେବା। ଅନେକ ବର୍ଷ ପୂର୍ବେ ୟୁରୋପର ସ୍ୱିଡେନରେ ଜଣେ ଲୋକ ଥିଲେ, ଜଣେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଘରର ବେପାରୀ ପରିବାର ଥିଲା। ସେ ପରିବାର ବେପାର କରି କରି ଆସ୍ତେ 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 ଯୋଉ ଉଚ୍ଚକୁ ଯେମିତି ଉଠିଥିଲା, ସିଏ କମି କମି ଆସିଲା ତାର ରୋଜଗାର। ହେଲେ ସେ ଯୋଉ ପରିବାରଟିର ରୋଜଗାର କମି କମି ଆସିଲା, ତାଙ୍କ ଦେଶ ଛାଡ଼ି ସିଏ ଗଲେ ଋଷିଆ, ବେପାର ବାଣିଜ୍ୟ କଲେ। ବେପାର ବାଣିଜ୍ୟ କଲା ପରେ ସେ ଦେଶରେ ତାଙ୍କର ପୁଣି ପିକ୍ ଷ୍ଟେଜକୁ ଗଲା, ରୋଜଗାର ବଢିଲା ପରେ ପୁଣି ସେମାନଙ୍କର ଯୋଉ ଜମି ବାଡ଼ି ଘର ଦ୍ୱାର ସବୁ ବିକ୍ରି ବଟା କରିଦେଇଥିଲେ, ତାକୁ ସେ ଯୋଉ ବିକ୍ରି ବଟା କରିଦେଇଥିଲେ ତାକୁ କିଣି ପକେଇ ଘର ଦ୍ୱାର ରହିଲେ। ସେ ତା ଘରର 2 ଭାଇ ଥିଲେ। ବାପାଙ୍କର ତା ଅର୍ଥ 2 ପୁଅ ଥିଲେ, ଜଣେ ବଡ ଭାଇ, ଜଣେ ସାନ ଭାଇ। ସାନ ଭାଇଙ୍କ ନାଁ ହଉଛି ଆଲଫ୍ରେଡ ନୋବେଲ। ସାନ ଭାଇଙ୍କର ନାଁ ହଉଛି ଆଲଫ୍ରେଡ ନୋବେଲ। ତାଙ୍କର ଆଉ ଜଣେ ବଡ ଭାଇ ଥିଲେ। ହେଲେ ଆଲଫ୍ରେଡ ନୋବେଲ ସେ ତ ସାଇନ୍ସ ଗ୍ରାଜୁଏଟ ଥିଲେ। ସେ କଣ କଲେ, ତାଙ୍କର ବିରାଟ ଲ୍ୟାବୋରେଟୋରୀ ଥିଲା। ସେ ଲ୍ୟାବୋରେଟୋରୀରେ ପରୀକ୍ଷା ନିରୀକ୍ଷା କରୁ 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 ହଠାତ୍ ସେ ମଣିଷ ସମାଜକୁ ଦେଲେ ଡିନାମାଇଟ ଆବିଷ୍କାର ହେଇଗଲା। ଡିନାମାଇଟ ଯେମିତି ଆବିଷ୍କାର ହେଲା, ତାର ସେ ବଡ ବଡ ପାହାଡ ଯୋଉ ଥିଲା, ସେ ସମୟରେ ପିଲାମାନେ ସ୍କୁଲରୁ ଗୋଟେ ପଟରୁ ଆଉ ଗୋଟେ ପଟକୁ ଆସି ପାରୁନଥିଲେ। ଡିନାମାଇଟ ବ୍ୟବହାର କରି ପାହାଡ ଉଡେଇ ଦିଆଗଲା। ହସ୍ପିଟାଲକୁ ଲୋକ ଆସି ପାରୁନଥିଲେ, ଯାତାୟାତର ସୁଗମ ହେଇଗଲା। ଏତେ ଲୋକ ଖୁସି ହେଲେ ଯେ ଅନେକ ତାଙ୍କୁ ପୁରସ୍କାର ଦେଲେ, ଅନେକ ଅର୍ଥ ତାଙ୍କୁ ଦେଲେ। ଆଲଫ୍ରେଡ ନୋବେଲକୁ ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ତାଙ୍କର ଅର୍ଥରେ। ଯେମିତି ବର୍ତ୍ତମାନ ଅଲିମ୍ପିକରେ ଯେ ଯୋଉ ଲୋକ
ୱିନ୍ କରୁଛି ତାକୁ ଯେମିତି ସରକାର ଦଉଛନ୍ତି, ବିଭିନ୍ନ କମ୍ପାନୀ ଦଉଛି, ସେ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ପୁରା ଗଦା କରିଦେଲେ ଅର୍ଥ। ହେଲେ କଣ ହେଲା, ବହୁତ ଦିନ ଗଲା, ସେ ଡିନାମାଇଟକୁ ମଣିଷର ଅହିତ ପାଇଁ ଅସାର କାର୍ଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାରରେ ଲାଗିଲା। ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଥିବେ କଣ ହଉଥିବ। ୟେସ୍, ସୋ ସେମିତି ମଣିଷର ଅସାର କାର୍ଯ୍ୟରେ ଯେତେବେଳେ ବ୍ୟବହାର ହେଲା, କେତେ ଦିନ ଗଲା, ଗଲା ପରେ କଣ ହେଇଛି ନା ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲଙ୍କର ବଡ ଭାଇଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଗଲା, ମରିଗଲେ। ମରିଗଲା ପରେ ଖବର କାଗଜରେ ତା ପରଦିନ ସକାଳୁ ସକାଳୁ ଦେଖିଲେ ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲ ତାଙ୍କର ଭାଇଙ୍କର ଯୋଉ ମରିବାଟା ବାହାରିଛି ନ୍ୟୁଜ ପେପରରେ, କଣ ବାହାରିଛି ନା ମୃତ୍ୟୁର ସୌଦାଗରଙ୍କର ମୃତ୍ୟୁ। ମୁଁ ଓଡିଆରେ କହିଦଉଛି, ସେ ସୁନ୍ଦର ଭାବେ ବାହାରିଥିବ ତାଙ୍କର। ସୋ ମୃତ୍ୟୁର ସୌଦାଗରଙ୍କର ମୃତ୍ୟୁ, ତା ଅର୍ଥ ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲଙ୍କ ମରିଯାଇଛି ବୋଲି ସେମାନେ ଜାଣିଥିଲେ ସାମ୍ବାଦିକ ମାନେ, ତାଙ୍କ ଭାଇ ମରିଯାଇଥିଲା ଆକ୍ଚୁଆଲି, କିନ୍ତୁ ଇଏ ଦେଖିଲେ ଆରେ ମୃତ୍ୟୁର ସୌଦାଗରଙ୍କର ମୃତ୍ୟୁ, ତା ଅର୍ଥ ଏଠି ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲଙ୍କ ନାଁ ଅଛି। ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲ ନିଜେ ଜାଣିଲେ ଯେ ମୋ କଥା ଏଠି ଲେଖା ହେଇଛି। ତାଙ୍କର ଯୋଉ ଚେତନା ଥିଲା, ସେ ଚେତନାରେ ଗୋଟେ ଚିଆଁ ଲାଗିଲା। ସେଇ ଚେତନାରେ ଚିଆଁରେ ସେ ଚେଇଁ ଉଠିଲେ। ସେଇ ଦିନ ଠାରୁ ନିଷ୍ପତ୍ତି କଲେ, ଆରେ ମତେ କଣ କଲେ ଅନ୍ତତଃ ପକ୍ଷେ ଲୋକ ଆଉ ଏମିତି କହିବେନି ଯେ ମୃତ୍ୟୁର ସୌଦାଗରଙ୍କର ମୃତ୍ୟୁ, ଆଉ କହିବେନି। ସେଇଠୁ ସେ ଲାଗି ପଡିଲେ। ତାଙ୍କର ଯେତେ ଅର୍ଥ ଥିଲା ସବୁ ଅର୍ଥକୁ ସେ ଗୋଟେ ଟ୍ରଷ୍ଟ ତିଆରି କଲେ। ସେ ଟ୍ରଷ୍ଟି ହାତରେ ସମର୍ପଣ କଲେ, ଆଉ କହିଲେ ଯେ ବିଶ୍ୱର ସବୁଠାରୁ ବଡ ପୁରସ୍କାର ନୋବେଲ ପୁରସ୍କାର ହବ, ସେଇଟା ଦେଶର ଲୋକମାନଙ୍କୁ ଦିଆଯିବ। ସେଇଟା କଣ ପାଇଁ ନା ବାୟୋଲୋଜି, ମେଡିସିନ, ଫିଜିକ୍ସ, କେମିଷ୍ଟ୍ରି, ପିସ୍, ଲିଟରେଚର, ଏ 5ଟି କ୍ଷେତ୍ରରେ ଦିଆଯିବ। ଆଉ ସେଇ ଦିନ ଠାରୁ ଆମେ ସେ ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲଙ୍କ ନାଁରେ ନୋବେଲ ପ୍ରାଇଜ ଭାବରେ ବିଶ୍ୱବିଖ୍ୟାତ। ମୁଁ କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ଯେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ବାଣୀ ମରଣ କାଳେ ତାହା ଜାଣି, ଆଲଫ୍ରେଡ୍ ନୋବେଲଙ୍କର ଯେତେବେଳେ ଖବର ବାହାରିଲା ମୃତ୍ୟୁର ଖବର, ସେ ବୁଝିପାରିଲେ ଯେ ତାଙ୍କୁ ଲୋକ କେମିତି ମନେ ରଖିଛନ୍ତି। ନମସ୍କାର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ବହୁତ ବଢିଆ କଥା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ସମସ୍ତ ସାଥୀ ମାନଙ୍କୁ ମୋର ସାଦର ପ୍ରଣାମ। ଟୁଡେଜ ଥଟ୍ ଅଫ ଦ ଡେ, ଦ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଅଫ spiritual practice is not to try to escape from your life but to face it exactly and completely। साथी माने आमर जीवन समस्त पाखे प्रोब्लेम अच्छी, समस्या ही आमर जीवन को मैं आम जीवन को चैलेंजिंग कर पार्टी। साथी मैंने आम सब कौन भांगी पड़ती कि मोर जीवन तो सब अधिक प्रोब्लेम अच्छी, समस्या मो पाखे गदा गदा अच्छी, भगवान को सब दोष देवा। किंतु भगवान को चरण समस्ते आम चली जावा, भगवान को चरण रही आम शक्ति पाइबा किमिति फेस करवा एक्जाक्टली एंड कंप्लीटली एंड टू फाइंड द सॉल्यूशन प्रॉपर्ली। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ, समस्त को नमस्कार। आज नवरात्र द्वितीय दिन माँ ब्रह्मचारिणी योगा परिवार समस्त सदस्य को घंट गोड़े रखि। जय जगन्नाथ। ता सहित आज श्लोकटी हूँ गुणा गुणज्ञु गुणा भवन्ति ते निर्गुण प्राय भवन्ति दोषाः सुस्वादतया प्रभासन्ति नद्या समुद्र महासाध्या भवन्ति पयो। यार अर्थ हूँ गुणमान लोक पाखे जो गुण रोचे सेटा सदा समाज हित मान परोपकार लगुच, किंतु सेटा जदि गुणहीन लोक पाख जीव तार सी अपव्यवहार कर। जमीती आमर नदी जो बाहर सुस्वादु बा मधुर जल नहीं से पूरा प्रभावित होची, किंतु समुद्र मिसला पर से जल पीवा योग्य हुए नहीं। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ, समस्त को नमस्कार। नवरात्र चतुर्थ दिन में समस्त को शुभेच्छा और शुभकामना। ता सहित आज संस्कृत पदटी हूँ साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशु पक्षवासा हीन तृण न खादनपि जीवमान तद्भाग ध्येयं परम पशुनाम। यार अर्थ हूँ जेकोसी माने जो लोक माने बा जो लोक साहित्य संगीत आ कला माने रुचि विहीन, तार भितर कौन चीज रुचि नहीं, से माने पशु सहित समान। किमिति पशु ना जो पशुर
ଲାଞ୍ଜ ନଥିବ ଆଉ ସିଂହ ନଥିବ। ତାକୁ ଆଉ ଟିକେ ବ୍ୟଙ୍ଗ କରିକି ଏଠାରେ କହିଛନ୍ତି ସେମାନେ ଏମିତି ପଶୁ ମାନେ ବିବେଚନା ହଉଛନ୍ତି ଯୋଉମାନେ କି ମାନେ ତୃଣ ଅର୍ଥାତ୍ ଘାସ ନ ଖାଇକି ବଞ୍ଚିଥିବା ପଶୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ଭାଇମାନେ, ଭାରତର ପ୍ରାଚୀନତମ ଗ୍ରନ୍ଥ ଗୁଡ଼ିକ ଯୋଉ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛି, ଆମକୁ ଯୋଉ ଦୃଷ୍ଟିଭଙ୍ଗୀରେ ଚାଲିବା ପାଇଁ ସିଏ ନିଷ୍କର୍ଷ ପହଞ୍ଚେଇ ଦେଇଛି, ତାର ପଛରେ ଅଛି ପୁନର୍ଜନ୍ମ ଓ କର୍ମଫଳ। ପୁନର୍ଜନ୍ମ ଓ କର୍ମଫଳ, ଏଇ ଚିନ୍ତାଧାରା ବିଚାରଧାରାକୁ ନେଇ ଯଦି ମଣିଷ ବଞ୍ଚେ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ସେ ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନଯାପନ ତା ଜୀବନରେ କରିପାରିବ। ୟାର ଏକ ଉଦାହରଣ ଆମେ ମହାଭାରତ ପୃଷ୍ଠାରୁ ନେଇପାରିବା। ଯେମିତିକି ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ କୌରବ ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କ ଭିତରେ ହେଇଥିଲା। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛେ ପାଣ୍ଡବଙ୍କର 5 ଭାଇ ଏବଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ, କୌରବ ଘର 100 ଭାଇ, କର୍ଣ୍ଣ, ଭୀଷ୍ମ, ଦ୍ରୋଣ ମହାରଥୀ ମାନେ ତାଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଯୁଦ୍ଧ ସରିଲା ପରେ ଶେଷ ଥର ପାଇଁ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ଯୁଦ୍ଧରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତମିତ ହେଲେ। କିଛି କ୍ଷଣ ପୂର୍ବରୁ ଆର୍ତ୍ତ ଚିତ୍କାର ଶୁଭୁଥିଲା, ବୀରର ନିର୍ଘୋଷ ଶୁଭୁଥିଲା, କିନ୍ତୁ ହଠାତ୍ ବିଲୀନ ହେଇଗଲା କୁରୁକ୍ଷେତ୍ରର ପଡ଼ିଆରେ। ଯୁଦ୍ଧ ଶେଷ ହେଇଗଲା। ତାପରେ ତା ପରଦିନ ସକାଳ ହେଇଛି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯାଇଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ପାଖକୁ। ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ପାଖକୁ ଯେ ଅନ୍ଧ ରଜା। ହେଲେ ଗାନ୍ଧାରୀ ଆଉ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଦୁହେଁ ଆରୋପ ଲଗାଉଛନ୍ତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେ ମୋର 100 ପୁଅକୁ ନିଧନ ତମେ ହିଁ କଲ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ। କିନ୍ତୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତାର ଉତ୍ତର କଣ ଦଉଛନ୍ତି? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏଇ ଉତ୍ତର ଦଉଛନ୍ତି ଯେ ଦେଖନ୍ତୁ, ୟା ଭିତରେ ମୋର କିଛି କରିବାର ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର କୃତକର୍ମ ଯାହା ଆପଣ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ କରିଛନ୍ତି, ତାର ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡୁଛି। ଯେମିତିକି ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ଆପଣ ଜଣେ ଭାରତ ବର୍ଷର ବିଶିଷ୍ଟ ରଜା ଥିଲେ, ଖ୍ୟାତି ସମ୍ପନ୍ନ ରଜା ଆପଣ ଥିଲେ। ଆପଣଙ୍କ ନାଁ ସୁଦୂର ପ୍ରସାରୀ ଥିଲା। ହଠାତ୍ କଣ ହେଇଛନ୍ତି ନା ଆପଣ ଯାଇଛନ୍ତି ମୃଗୟାକୁ। ସେ ଭିତରେ ରାସ୍ତା ହୁଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି। ଆପଣ ରାସ୍ତା ହୁଡ଼ିଲା ପରେ ବର୍ଷା, ପବନ, ବଜ୍ରପାତ ଯେତେବେଳେ ହେଇଛି, ଆପଣ ଡରିକି ଗୋଟେ ବିରାଟ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛନ୍ତି ବୃକ୍ଷ ମୂଳରେ, ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରବଳ ଭୋକ ହଉଛି, ଏପଟେ ଭୟ ସେପଟେ ଭୋକ। ହଠାତ୍ ସେ ବୃକ୍ଷ ଉପରେ ଗୋଟେ ପକ୍ଷୀ ତାର ଶାବକ ମାନଙ୍କୁ ଧରି ତାର ପକ୍ଷୀ ବସା ନିର୍ମାଣ କରି ସିଏ ବହୁ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ରହୁଥିଲା। ସେ ପକ୍ଷୀ ଦେଖିଲା ଯେ ରଜା ବା ମଣିଷଟି ତଳେ ଅଛି, କାକୁତି ମିନତି ହେଇକି ଅଛି। ସିଏ ବର୍ଷା ଯୋଗୁ, ଭୋକ ଯୋଗୁ ସିଏ କଣ କଲା, ତାର ଯୋଉ ପକ୍ଷୀ ବସାରେ ଅନେକ ଦିନରୁ କାଠି ସବୁ ସଂଗ୍ରହ କରିଥିଲା, ଧୀରେ ଧୀରେ ପକେଇଦେଲା ତଳକୁ, ଖସେଇଦେଲା। ସିଏ ଖସେଇଲା ପରେ ତାକୁ ଆଉଥରେ ତଳକୁ ଆସି ଗୋଟା ଗୋଟି କଲା ରଜାଙ୍କ ପାଖକୁ ନେଇକି। ଗୋଟିଏ ପକ୍ଷୀ ଧରିଲା ତାର ଗୋଡରେ, ଆଉ ଗୋଟେ କାଠି ଧରିଲା ତା ଗୋଡରେ, ଆଉ ଗୋଟେ କାଠି ଧରିଲା ତାର ଥଣ୍ଟରେ। ତାକୁ ଜୋରସେ ଘଷିବାକୁ ଲାଗିଲା, ଜୋରସେ ଘଷିବାକୁ ଲାଗିଲା। ଅଗ୍ନି ସ୍ଫୁରିତ ହେଲା। ଅଗ୍ନି ଯେତେବେଳେ ସ୍ଫୁରିତ ହେଲା, ସେଠୁ ଲଗେଇଲା ସେ ନିଆଁ ଲଗେଇଦେଲା ସେ କାଠି ତକରେ, ଜଳିଲା ସେ ନିଆଁ। ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଅନ୍ୟ କାଠି ସବୁ ସେ ସଂଗ୍ରହ କଲା ତା ଥଣ୍ଟରେ। ରଜାଙ୍କୁ ଟିକେ ଆରାମ ଲାଗିଲା। ରଜା ଆହୁରି ନିକଟତର ହେଲେ ନିଆଁର। ତାପରେ ରଜା କହିଲେ ପକ୍ଷୀକୁ ଯେ ତୁ ମୋର ଭାରି ଉପକାର କଲୁ, ବହୁତ ଭଲ କଲୁ, ମତେ କମ୍ଫର୍ଟ ଲାଗିଲା, ଭଲ ଲାଗିଲା।
तापरे पक्षी को आनिले आउंसी देले तापरे टिके चापिबाकू लागिले रजा जोरे दबाई देले धीरे धीरे दबाउछंती पक्षी कहछि कौन करूछंती मते ना मोर पेटर भोक जो क्षुधा मोर अछि सी केमिति सरिबो ना तते मु धरिबी तोर छुआ मानू आनिबी समस्त एठी जाली पड़िकी मु खाइबी देखो मनुष्यर केंद्र कर्म पक्षी एते साहाय्य कला तापरे बहुत काकुति मिनति हला पक्षी जे मोर पिला मानकु तू मारी खाना रजा तू पिला मानकु मोर आदु हत्या करनी सेठू यार जो चित्कार सुबिला सी जमी देखी पारिबनी से पक्षीटी माँ पक्षीटी दीटा कंटा आनिला विद्ध करदेला तार आखिरे से पक्षीर आखिरे दीटा कंटा विद्ध करदेला समस्त पक्षी शावक को सी पोड़ी खाईदेला श्रीकृष्ण कहले ये मोर किसी करिवार नहीं तमे गत जन्म रे या करथिलो जे से पक्षीर कंटा द्वारा विद्ध करथिलो तेणु तमे हेलो अंध तमे से पक्षी शावक मान को पोड़ी खाई देथिलो तेणु तमर समस्त पुत्र निधन हेले मु निमित्त मात्र जहा कर्मफल एवं पुनर्जन्म ये वार्ता आमको दे थाए भाई माने नमस्कार जय जगन्नाथ जय जगन्नाथ समस्त साथी मान को मोर सादर प्रणाम टुडेज थॉट ऑफ द डे डोंट वेट फॉर अपॉर्चुनिटी क्रिएट इट साथी माने आमे सब बळे अपेक्षा करथांदी किछि गोटे सुजोग आसु तेबे जाय मो किछि भलो काम करबी मो पाई तो मो पाखर तो किछि भी साधन नहीं मु किपरि सफलता पाइबी सेति भाई साथी माने आमे समस्त गोटे कथा ध्यान रखा दरकार सुजोग केबे आसे नहीं आमको क्रिएट करबा पड़े सेति भाई विभिन्न प्रकार कष्ट दे रही थाई मध्य आमे सब बहुत एग्जांपल पाई छथि हम जीवन तमाम पाउछथि मध्य कि गोटे कोन ना गाँ रु आछि से डीबी तले पाठ पढ़ी मध्य से आईएएस होइछि से एग्जांपल मध्य हम पाई छथि आ के कोन आईआईटी पाई छथि इन सब अछि केवल हमर निजर निष्ठा दरकार किसी गोटे सक्सेस पाइबा पई आमे सब बेले जदी कंप्लेन करबा आमे जीवन रे केबे मध्य सक्सेस होई परिबा नाही जय जगन्नाथ ओके वर्तमान करबा सलवासन हाथ दीड़ा जंगल को जीवरी खाई था उसके बाद ओनली पैर को उठाएंगे जितना उपस्थित समस्त भाई मान को शारदीय शुभेच्छा नमस्कार आज अनुचिंता थिला जे मनीष जते कष्ट भोगुची तारि भितर किछि समय बाहर करिया हबो सुंदर आउ सरस करिया पई सेथि पई हम दरकार नृत्य संगीत साहित्य मनोरंजन पाए तेणु दिन तमाम कठिन परिश्रम लाघव करने आम साहित्य संगीत नृत्य पर रुचि रखिले आम जीवन सरस और सुंदर हो पार प्रारब्ध कर्म तो निहाती भाव में अच्छी आम विश्वास करने को ही हम किंतु भगवान आमको जन्म देला बेले प्रारब्ध कर्मटा को बंद कर दौरान आम जन्म होगा पूर्वर स्वयं भगवान को दर्शन करी पृथ्वी पृष्ठ को आसुचे किंतु आमको से जो बंद कर दिया परदा ढांकी दि जाऊँगी आम आईपारे प्रकृति में आम दर्शन करें कि ना किंतु आम प्रत्येक व्यक्ति जन्म पूर्वर एवं मृत्यु पूर्वर निश्चित भगवान को दर्शन करवा एवं गला बेले एमती दर्शन हम जहाँफल आउ परवर्ती अवस्था नथिबा आम कहवाई मु भगवान को दर्शन कली ये हूँ आध्यात्मिकतार नियम तेणु प्रारब्ध कर्म अनुसार तो आमको फल भोग हम तेणु ये जन्म आम एमती करवा कर्मफल जमीक आउ परवर्ती जन्म कष्ट भोगवा ना बा परवर्ती जन्म न होगापाई आम सेमती कर्म करने हम आम मोक्ष प्राप्ति हवा आउ जोनि जंत्रणा मुक्ति पाइबा जोनि जंत्रणा ही भारी आमको कष्ट दिए तेणु आउ जोनि रु जोनि भ्रमण करवा ना तेणु 84 भ्रमण जो कहते से भ्रमण आम मुक्ति पाई मोक्ष प्राप्त होगा तेणु से कर्म निष्ठापर भाव में करवा जहाँफल आम समस्ते जदि एकत्रित होगा निशुणी तैयारी हो अमृत पाइपर जदि एकत्रित नहीं परस्पर भितर विभिन्नता सृष्टि करवा से अमृत ता बाटर थी आम बाटर थी कहीं पाइपर भोक उपास मरवा तेणु निशुणी तैयारी करने सहयोग आवश्यकता जय जगन्नाथ।